तो का हाल बा, कैसन बानी जा। आज दुनलिया गाना के बात करब। दुनलिया गाना तो ऐसे तो मतलब कि पावर स्टार पवन सिंह, प्रमोद प्रेमी और खेसारी लाल यादव तमाम गाना भी दुनलिया गाना मतलब टाइटल आ चुकल बा। लेकिन आखिर आयुष राज सिंह एक गाना के लिखले बाड़े दुनलिया, तो आखिर जरूर ये कुछ है धमाका कहियो। सबसे पहले आयुष राज सिंह के बात हम एक बताओ तनी कि कम उम्र में मतलब कि बहुत बड़ा बड़ा मगही में धमाका दे दिले बड़े। आशीष यादव से लेकर रोशन रोहित यानी तमाम मगही में गाना बड़ा बड़ा दे दिले बड़े। आयुष राज के हम बात करत तानी, आयुष राज सिंह जो एक गाना लिखले बा दुनले यानी कि तमाम गाना लिखले बड़े आयुष राज सिंह भाई। आखिर का कलम के जादू में आखिर का बा कि दुनलिया गाना तो आखिर सब कोई गइले बा, लेकिन फिर भी दुनलिया गाना ई टाइटल लेके आखिर जरूर कुछ सोची कि आयुष राज सिंह लिखल दुनलिया। जब दुनलिया गाना इतना अला के बावजूद भी कंपनी कैसे गाना के सेलेक्ट करेला, ये बात सबसे पहले सोचे वाला बा कि आखिर दुनलिया गाना कैसे सेलेक्ट करेला। लेकिन अगर ये बात कर जाए तो ये कलम के जादू आयुष राज सिंह के कहल जाए, उनका जरूर कलम में जादू बा। काहे जादू बा कि जौन भी गाना उ लेके आ रहा बा तौन गाना सुपर डुपर हिट रहता। काहे रहता कि रोशन सिंह ये गाना के म्यूजिक करे बा। रोशन सिंह के तरह लोग जानते बानी कि बहुत बड़ा यानी कि नाम बा, और रोशन सिंह जे गाना के म्यूजिक कैले बाड़े भाई। ये गाना के म्यूजिक रोशन सिंह कैले बाड़न। अब एक गाना के पूरा फिक्चरिंग के बाद जैसे कि में मॉडल, आखिर मॉडल के कैले बा, ये मॉडल के भी बात कइल जाओ कि सपना चौहान ये गाना में काम कैले बाड़ी, जैसे कि वीडियो में काम कैले बाड़ी भाई। आयुष राज के भी पसंद बा सपना चौहान के मतलब कि जाला बा। अब बता देता नहीं कि रोशन रोही ई गाना जैसे कि जेल स्टार रोशन रोही कोनो नाम लेके नहीं खने आई, जैसे कि उनकर मतलब कि घरेलू नाम ना है कि जेल स्टार रोशन रोही, ये हमनी के यानी कि पब्लिक के दिले बा जेल स्टार रोशन रोही। का है कि काफी उनका मतलब कि केस फौजदारी अंगड़ा मगड़ा मतलब बहुत रहेला, ये से उनका नाम रखल बा जेल स्टार रोशन रोही। मतलब कि जब से आयल बड़े तब से कि मतलब बता देता नहीं तू विवादे के घेरा में घिरा रहलन। काहे घिरा रहलन कि मतलब कि अनेक प्रकार के उनका ऊपर मतलब FIR दर्ज रहेला। काहे FIR दर्ज रहेला कि मतलब कि बता देता नहीं कि उनकर ज्यादा आधा से ज्यादा गाना पर कॉपीराइट स्ट्राइक गिरते रहेला। जब गिरते रहेला कॉपीराइट स्ट्राइक तो ये के वजह से यार बहुत तमाम बातें भी बा कि मतलब का बता देता नहीं। अब ये गाना दुनलिया जौन आ रहा बा आखिरी में गाना गईले के बा, ये गाना कोई तो जरूर मतलब कि फीमेल सिंगर जो होला ना ड्यूट कहल जाला, मतलब कि जे समझत हुई तो समझते हो, लेकिन जे ना समझे जैसे लड़का जौन गाना गावेला तो मतलब वो गाना गइल बाड़ी सृष्टि भारती। अभी मतलब कि हाल फिलहाल में उनकर काफी गाना यानी काफी उनकर वोकल के लोग पसंद करता सृष्टि भारती के, मगही और भोजपुरी दोनों में। तो भाई सृष्टि भारती मतलब कि ड्यूट कैले बाड़ी जौन इनका साथे गइले बाड़ी। अब रोशन रोही के गाना आ रहा बा, ये बहुत ही अच्छा गाना है, बहुत ब्रांड गाना आ रहा बा। अब ये गाना कहिया आई पूरा वीडियो रवा देखम तबे मालूम चली कि वीडियो आई कहिया। ए वीडियो को अगर बात कर दिया जाओ कि गाना कहिया आई तो ये सबसे पहले बता दें चैनल कौन चैनल से ये शिवा शक्ति मतलब रिकॉर्ड से ये गाना आ रहा बा।
शिवा शक्ति रिकॉर्ड से ई गाना आ रहा बा। अभी गाना कही आई पूरा वीडियो पहले सबसे पहले देखी। और रोशन रोही, आयुष राज सिंह और मतलब कि रोशन सिंह के जे भी फैन हो तो जरूर इस चैनल के एक बार सब्सक्राइब और कमेंट में जरूर बताई कि वीडियो यानी रिव्यू हमार कैसा लगा। तो अब बता देते नहीं गाना काल ही यानी कि काल 7 तारीख छाना छाना पायल बजाओ हिले काल 7:30 बजे ई गाना रौरा लोग यूट्यूब पर देखे के मिली। ये गाना कैसे कि टेलर होगा शुरू में देखिए लोग और थंबल भी देख लो कि कैसा लागला। तो चली ये वीडियो के बारे में यानी कि रोगा रिव्यू और कमेंट में जरूर बताएं कि वीडियो कैसा लागल। और रोशन रोही के जो गाना का टाइटल बा और कार होगा 1 डे कम मिलियन देखल चाहता नहीं कमेंट में जरूर बताएं। चलिए नेक्स्ट वीडियो मिलते हैं।